कस मेहरारू से अल्लो कहे जे का हो भाई तार मेहरारू कहबे मत कर हीरा ही भाई पिटा तलो तबो गमछी झाड़ के टाइटे बोल ठीक बा कोनो दिक्कत नहीं बाप रे बाप छतिया पर चढ़ के आ हुमच देताड़ी से आ तबो बिहान भइला संगतिया पूछत तरह से का हो मेहरारू राती भोजन कैसन बनल रहे कह मत ए जोन गरम मसाला डाल देले रहे जवाब नहीं जा भैया तारा के प्रणाम करते नहीं बाप रे बाप बे लागत आलो कहे जे जोहे रहिले तहे लिया के एकदम परोस देले माई तोहार माई कृपा बा इतना सुंदर महफिल इतना टंच व्यवस्था अब कहे के नहीं हे माई आसारा लगा के बढ़िया आई तोहार दास बा भगती पया बना बड़ा रखल भी सवास ए माई तोहार माई कृपा बा तो सुनो हवा जोड़ के तो सुनो हवा जोड़ के तो सुनो हवा जोड़ के दशमरन में आजू आजा आजू बुढ़ावा बोला ब्यास ना होला आ केहू छोट ब्यास ना होला केकर समय कब पलटी मार दी ई केहू नहीं के जाने अपना आंखी के देखल बात कहत नहीं दिनेश लाल यादव ने रहुआ 2003 में यह चक्की में प्रोग्राम रहे गो बारात में जौना घरी उनकर गाना एगो बड़ा हिट कइले रहे बुढ़ावा मलाई खाला बुढ़िया खाला लपसी गाना बड़ी एकदम बाजत रहे सीडी कैसेट रहे घरी रहे नो आज देखी तो जे प्रोग्राम रहे आई रहले 3000 में अब माइये के नु कृपा के बड़ा हीरो से सांसद बन गए खेसारी लाल 2.5 करोड़ के गाड़ी पर चल चले उनका बाबू मंगरू जादव के साइकिल किने के पैसा ना रहे उनकर बाबू पहले दही बेचो ठीक कला दुनिया के बात छोड़ी हमारा गांव के एगो 13 साल के लड़की आज भोजपुरी जगत में हाला मचौले बड़ी जेकर नाम है शिवानी सिंह जे कि आज परिचय के मोहताज नहीं हमारे गांव के बच्ची है शिवानी सिंह के घरे इतना गरीबी रहे कि शिवानी सिंह के माई दूसरा के रोपनी करस बाबू बिया का बारस बाबा ढोव आई माइये के में कृपा हो आज शिवानी सिंह के इतना रुपया भइल बा कि हमारा गांव में केहू के जमीन बेचाता वो करे लिया हाँ जी गांव में हमारा केहू का जमीन बेचाता वो करे किनाता ये माइये के में कृपा हो बूढ़ो ब्यास पर माइये के कृपा हो
हमारा लगा उस समय रहे जब खटिया ना रहे सुते के हमने के ज्वाइंट फैमिली में रहनी जा मतलब 30-35 को तो घर के आदमी कह के चल जा सस्सी वाला पर सुते ओ जे जाके बात बजे भाई उतना आदमी खटिया चौकी कहां से चल जाई जब जानी जे हमने के शिवाला पर सुते आई माई के कृपा हो कि आज हमने के देशा देशी आज हमने के घूमत नहीं जा हेहू व्यास पर माई के कृपा हे अजीत हलचल पर देखा तनी बाप रे बाप आज गहना के कमी नहीं है हे हाथ में कंगन हे हाथ में अंगूठी एगो हे जा एगो हे जा हे जा हे जा हे दोनों कान में हे देखते बने अजीत हलचल एगो तरह का हम सलाह देते नहीं एगो गहना के तरह कमी बजन तरह का एगो नोकिया में लगा ले नकबुल्ला हे में आना ही तो सुनो ना ए में ना नु तो हे में लगा नकबुल्ला जा बर्दत नहीं आके है हमरा विनोद बाबा से कहतर बोला हनुमान तहरा के का दे दिए हनुमान अब ले तो हमरा बाबा के तू जाने ले रहला तू कहतर जे का दे दिए हनुमान आय हे माई तुहार माई कृपा आज के बाद ऐसा का काम तू मत करी बा लगले बबुआ लकड़ी में नारियल में पानी घर में सजा दो वो सही रागवे भवानी लकड़ी में आग भरू नारियल में पानी घर में सजा दो वो सही रागवे भवानी माई तोहरे बोले बुढ़ावा तोहरे बोले तो सुमिरन में आज आजा इतार बबुआ बोलाओ और इला बड़ी लायदार गांव हो ए बरा देखो तनी गिरावा से बड़ी पटुआई बानी गर्मी बा ई सुमिरन गा के अजीत हलचल बैठल बड़ा बेरी बेरी हमरा का मोटकी मारता रहे बेट मार देता रहे बड़ा तू हल्ला कइले रहल हो बड़ा हल्ला कइले रहल कि बहुत बढ़िया गांव हो हम सुमिरन गांव ने हमरा के 120 रुपया अभी हमरा मिलल बा मिली अरे मर्द लायदार ये गांव है जे जब ब्यास लोग बाप रे बाप एजे से ब्यास लोग लाद के जाला हां एम्बुलेंस में रुपया से लाद के जाला यही तरीका हबो अशुभ बात बोलबो अभी माहौल अभी तने गरम अभी तने होखे दो एजा तो रुपया मिली के माने कहे के नहीं आ तू जनता पर एक खाली आइलो शायद एक खाली आइल बड़न हो जा